बाबे जी मेहमान बाबे चयो तू रात मूं वटि पहुची वेंदी लेकिन कुछ मुझी वसियतूं आहिनि साईं हुकुम फरमायो जो उम्मे ऐमन मां वञण वारी आहियां मां पंहिंजे हथनि सां हसनैन लाइ मानी भी पचाई थी वञा कपड़ा भी तैयार कयूं थी वञा मुंहिंजा बचड़ा विया आहिनि बाबे जी क़बर ते दुआ घुरण जे लाइ मोटी अचंदो हुनखे पहिरियां पहिरियां खाधो खाराइजा हुनखे मुंहिंजे मौत जी ख़बर न ॾे अलादारो जीअं ॿई शहज़ादा क़बर नबी ते आया आहिनि मौला हसन मुश्तबा पंहिंजो नंढड़ो अमा मौलाए नबी जे क़बर ते रखियो रोई करे चई नाना असांजी अम्मा बीमार तुम भी वही लियो अरे अम्मा भी बीमार आए नाना उनके शिफा मिले मौला हसन ॾाढो रुनो मुंहुं ॾे ॾिसो दादारो हाणे मौला हुसैन पंहिंजो अमा मौलाए नाने जी क़बर खे चुंबड़ी वियो रोई करे चई नाना ही दुआ घुरण वारो अमीर हसन हुयो ओ मां करबला जो गरीब नाना असांजी अम्मा बीमार अम्मा खे शिफा मिले अलादारो क़बर नबी हिली वई हुसैन अहिड़ो वैण कयो जो नबी फरमाया बछड़ा घर मोटी वञो ओ तव्हांजी मां मूं वटि पुॼण वारी आहे बछड़ा तव्हां यतीम थी विया अजरुकुम अल्लाह अलादारो हसनैन रोईंदा रोईंदा जीअं घर आया आहिनि जीअं घर आया आहिनि अॻियां उम्मे मनाई शहज़ादो पहिरियों मानी खाओ ॿई शहज़ादा ॾाढा रुना मौला हुसैन अॻिते वधी करे फरमायो उम्मे मां तोखे ख़बर आहे असां कॾहिं ज़िंदगी में मां खां सवाइ मानी खाधी आहे ॿुधाए त असांजी अम्मा किथे अलादारो यादरा आवाज़ आई उम्मे हसनैन जो रस्तो न रोक फरमा मुंहिंजा गरीब हुसैन मां हाज़िर थी आख़िरी जुमला दादारो जॾहिं साईं जो इंतकाल थी वियो मौला अमीर गुस्लो कफ़न ॾिनो दुनिया जो दस्तूर आहे जॾहिं बि कोई मरी वेंदो आहे गुस्ल ईंदो आहे कफ़न ईंदो आहे पहिरियां पहिरियां घर वारा ज़ियारत कंदा आहिनि अलादारो मौला अमीर फरमाइनि हसन हुसैन बछड़ा ज़ैनब उम्मे कुलसूम अचो मां जो दीदार कयो मां जी ज़ियारत कयो अलादारो मौला हुसैन फरमायो बाबा मां न ईंदुमि मुझी मां फ़ख्र मरियम त मां फ़ख्र ईसा अगर हज़रत ईसा खे मां सॾियो ईसा पोइ हुयो अॼु जेसीं ताईं अम्मा न सॾींदी मां न वेंदुसि अलादारो हीअं ज़हरा जा बंद कफ़न जा खुलिया साईं फरमाया मुंहिंजा गरीब बछड़ा मुंहिंजा प्यासा बछड़ा मां जो दीदार कर अलादारो सभु औलाद आई साईं ज़हरा खे चुंबड़ी वई अलादारो जीअं औलाद का पेर चुमण लॻी का हथ चुमण लॻी का चेहरे जो बोसो वठण लॻी अलादारो जॾहिं कोहराम अची वियो जिन्ननि हूरुनि जी आवाज़ आई वाह मोहम्मद अलादारो जीअं रोइण जूं आवाज़ूं बुलंद थियूं हथ बेगबी जी आवाज़ आई अली जल्दी हसनैन खे जुदा करे जन्नत में हूरा रोई रहियूं आहिनि ग़िलमान रोई रहिया आहिनि अल्लाह लानत बस